একদম ধুনীয়া একদম হা কি বঢ়িয়া সুন্দৰ জেগা पूरा अच्छा है ना लिंक करने से ও বঢ়িয়া ঠাণ্ডা পানী बहुत ठंडा एक पहाड़ से पानी आया ना ये सस्ता पानी नहीं है वो पाप के पानी ভূটান झरना का जल है ज्यादा जल এগুলা পানী খাওয়া যাব রে खाओ जा वो पीना जाएगा যা এগুলা নদী পানী একো নহয় নদী পানী খাওয়া যাব बहुत अच्छा है पानी तो अच्छा है ना ये झरना का जल है গাড়ী আৰামছে পাৰ হৈ যাব गाड़ी कहाँ जाना है হা আমাৰতো নাযাব এই ডাম্পাৰ যাব डंपर डंपर तो जाए गाली सामने टैक्सी सीधा দে যাও পানী